बोलिए सियावर रामचंद्र की जय। वर्णानां अर्थसंघानां रसानां छंदसामपि। मंगलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यंति सिद्धा स्वांतस्थमीश्वरम्। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि मां। राम राघव, राम राघव, श्री राम राघव रक्ष माम्। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान, कर सकूं प्रभु गुणगान। जीकर वजह से ये दुनिया में शिव गंगा के नाम हे, जीकर वजह से ये दुनिया में शिव गंगा के नाम हे, जनम देवइया दई बाबू ला बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम हे। कालजयी ग्रंथ मोक्षदायिनी, कलिमल हरनी, पापनाशिनी, श्री रामचरित मानस ये ग्रंथ, अउ एला सुने बर आए प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से हमर पावन ग्राम कसेकरा के देवी देवता मन ला, कौशल्या, सुमित्रा अउ केकई समान जम्मो महतारी मन ला, धीरज धरइया, जिंदगी के अनुभव बटइया जब्बो सियान मन ला, अपन पेट काट के सबके पेट पोसइया जम्मो किसान मन ला, ये देश के विकास के अपन भार ला अपन कंधा में उठा के चलइया सबो नौजवान मन ला, संगे संग रामलला स्वरूप छोटे छोटे नान्हे लइका मन ला, शिव गंगा मानस परिवार तौरेंगा के अबोध निर्बोध बालक मन तनी ले कोटि कोटि प्रणाम हे, स्वीकार करहू, स्वीकार करहू। हमर छोटे से परिचय हे, शिव गंगा मानस परिवार तौरेंगा, ये नाम हमर पूरा आय। शिव गंगा मानस परिवार तौरेंगा, ये नाम हमर पूरा आय। गांव हमर तौरेंगा, विकास खंड छुरा आय, विकास खंड छुरा आय। राम गुन ला गाथन, नइ आय लंदफंद। राम गुन ला गाथन दाई, नइ आय लंदफंद। थाना हमर पांडुका, जिला गरियाबंद, जिला गरियाबंद। बोले छत्तीसगढ़ महतारी की जय। कसेकेरा पावन ग्राम की जय। तो आज बड़ा ही पावन पर्व राखी के तिहार हे। हमर भाई बहिनी मन के एकलौता अइसे तिहार हे, जे भाई बहिनी ला एक पक्ष में रखथे। कतनो नाराज हो रहय, कतनो गुस्साए रहय, आज ही के दिन या तो ओला जाए लागही, या तो ओला आए लागही। बड़ा ही पावन पवित्र ये त्योहार, अउ ये त्योहार के सब्बो झन ला, माई पिल्ला ला, दीदी मन ला, भैया मन ला, शिव गंगा मानस परिवार की ओर से रक्षाबंधन के हार्दिक बधाई स्वीकार करो। तो लाव, आज समय बहुत हो चुके हे, कथा प्रसंग की ओर प्रस्थान करथन। पावन कथा प्रसंग मिले हे हमला। तुलसीदास जी अरण्य कांड एक बना हे, जेमे सुंदर दोहा क्रमांक 1, अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह, तासन आई किन्न छलु मूरख अवगुन गेह। तुलसीदास जी बतात कि अत्यंत कृपालु हे श्री रामचंद्र जी। हाँ, हमेशा दीन मन पर, हमेशा धर्म में चलइया सबो आदमी पर, पशु पक्षी पर हमेशा ओकर एक भाव रथे। और कई झन अइसे रथे, मूर्ख भी रथे, लेकिन भगवान वहू ला अंतिम में क्षमा कर देथे। तो आओ, भगवान राम के दुआरी में आहन, तो एक सुंदर से ओकरे भजन हो जाए श्री रामचंद्र जी के, ओकर बाद आगे के प्रसंग में चर्चा करबो। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय हो। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। तोरे दुआरी आए हँव हरि मोर, अउ अरजी महूँ हा करत हँव कर जोर। मोरो बनौती बना दे राम मोर। अंधियारी जिनगी म कर दे अंजोर। जय हो। माला तोर नाम के जपत हँव घोरे घोर। ओ ला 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 ला, ला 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 ला। जय हो। तोरे दुआरी आए हँव हरि मोर, अरजी महूँ हा करत हँव करी जोर। मोरो बनौती बना दे रामा मोर, अंधियारी जिनगी मा कर दे अंजोर। मोरो बनौती बना दे रामा मोर, अंधियारी जिनगी मा कर दे अंजोर। माला तोर नाम के जपत हँव घोर घोर। तोरे दुआरी आए हँव हरि मोर, अरजी महूँ हा करत हँव कर जोर। जय हो। नैना रोवत हे तोरे दर्शन के आस मा, सांस झन छूटे हिमास मा। नैना रोवत हे तोरे दर्शन के आस मा, सांस झन छूटे हिमास मा। आबे कभू ना कभू हमरो तैं निवास मा, जोहत हँव इही तोरे आस मा। सुआ पढ़ावत कनिहा ह तरी गे। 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 केवट उबर गे पौरी ला धोके। हो, तोरे दुआरी आए हँव हरि मोर, अरजी महूँ हा करत हँव कर जोर। अंतर्यामी स्वामी जाने मन के बात ला, मोरो लगा दे बेड़ा पार ला। अंतर्यामी प्रभु जाने मन के बात ला, कोनो नइ पावे तोरे पार गा। भटकत हँव भटकत जोहत हों तोरे आस ला, मोरो लगा दे बेड़ा पार ला। सुआ पढ़ावत कनिका ह तरी गे, सुआ पढ़ावत कनिका ह तरी गे। केवट उबर के पौरी ला धोगे तो, तोरे दुआरी आए हँव हरि मोर, बिनती महूँ हा करत हों कर जोर। तोरे दुआरी आए हँव हरि मोर, अरजी महूँ हा करत हों कर जोर। तोरे दुआरी आए हँव हरि मोर, अरजी महूँ हा करत हों कर जोर। तोरे दुआरी आए हँव हरि मोर, अरजी महूँ हा करत हों कर जोर। तोरे दुआरी आए हँव हरि मोर, अउ अरजी महूँ हा करत हँव कर जोर। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। जहाँ झरनों का छलछल है, जहाँ सुहानी शाम है, जहाँ झरनों का छलछल है, जहाँ सुहानी शाम है, जहाँ दर्शन मात्र से मन हो जाता निष्काम है, जहाँ पहाड़ियों की श्रृंखला, जहाँ हरियाली तमाम है, जहाँ पहाड़ों की श्रृंखला, जहाँ हरियाली तमाम है, ऐसे जतमई धाम को मेरा बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है। पुनः ये पावन धरा धाम गाम कसेकरा के माटी ला प्रणाम करत कथा प्रसंग की ओर चलथन। बड़ा ही सुंदर अरण्य कांड में कथा दर्शाय हे तुलसीदास जी हा। भगवान राम, माता सीता, भैया लक्ष्मण बनवास निकले हे, अउ जैसे एक बनवासी ल होना चाहिए, वैसे जिंदगी बितात हे। तो उही में एक कथा हे, जे हमला आज आप सबके सम्मुख कहना हे, सुनना हे। ऐसे तो ज्यादा हमन एकर बारे में नहीं जानन। अउ जथा अनंत राम भगवाना, तथा कथा कीर्ति गुणगाना। जितना भी भगवान के कथा के वर्णन किया जाए, ओकर लीला के वर्णन किया जाए, उतना ही कम हे। अथाह सागर हे, जेला पार पाना मुश्किल हे, नामुमकिन हे। फिर भी अपन जितना सुने हन अपन सियान मन ले, ग्रंथ से जितना सीखे हन, उतना हमन अपन टूटी फूटी भाषा में बताए के कोशिश करबो। जाहिर सी बात हे, किसी प्रकार के कोई त्रुटि होही, अपन लइका समझ के, अपन भाई समझ के माफ करहू। अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह। तासन आई किन्ह छलहु मूरख अवगुन गेह। लखन सिया रामचंद्र की जय। तुलसीदास जी कहात कि भगवान इतना करुणा निधान हे, सब पर दया करने वाला हे, तेकर से एक मूर्ख छल कर बैठिस। कोन मूर्ख हे वो? वो मूर्ख हरे जयंत, इंद्र के बेटा जयंत। भगवान सुंदर वनवास में निकले हे, भैया लक्ष्मण भोजन के व्यवस्था करे बर जंगल तरफ गे हे, तो सुंदर भगवान राम अउ माता सीता बैठे हे। तो भगवान ला सूझिस कि आज सीता के श्रृंगार किया जाए, माता के श्रृंगार किया जाए। अउ भगवान वही सोच के वो लीला रचिस। एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। भगवान सोचिस कि बहुत दिन हो गे हे अयोध्या से निकले, सीता श्रृंगार नहीं करे हे, काबर ओमन ला उसने वचन दे के भेजे गे हे, तापस बेस विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। अब बनवास तो रामे भगवान ला हो रहिस, लेकिन ये दे, एक पतिव्रता स्त्री हे, जे कि स्वामी जिहाँ तें रबे उहिंचे मोर घर हे, मैं तोर चरण में पड़े रहूं, जो हाल में रखबे मैं रहि जाहूं। अउ आगे वो उतने जंगल घूमत घामत, तो भगवान सुनिस कि आज एकर श्रृंगार किया जाए, काबर सैनिक गहना गुत्था ला तो घर में छोड़ के आए हे। तो भगवान काय करत हे, रंग बिरंग के फूल मन ला टोरत जात हे अउ माता बर गहना बनात जात हे। वो लिखे तुलसीदास जी कि एक बार चुनी कुसुम सुहाए। भगवान अपन हाथ से चुनत हे, फूल ला टोरत हे, कान के बाली बनात हे, बाल बर गजरा बनात हे, गोड़ बर पायल बनात हे। निज कर भूषण राम बनाए, खुद भगवान अपन हाथ से बनात हे। कितना बढ़िया सीख हे। जब राजमहल में रिहिस, तो एक राजकुमारी, एक रानी की तरह, एक राजा की तरह रिहिस, तब सोना चांदी से श्रृंगार करिस। लेकिन जब परिस्थिति विपरीत हो गे, समय बदल गे, तब भी आदमी श्रृंगार कर सकथे। हमन ला उसने होना चाहिए। अगर जो चीज अपन बस में नहीं ना, ओकर बर जिद नहीं करना चाहिए। 40,000 कहूं तनी कमा डरिस, त एक ठन गुलबंद ले देते का जी, त गुलबंदे ले दिही त घर ला कइसे चलही? समय के हिसाब बदलना चाहिए। ये कथा ओकरे पाय के ला मानस कथे, मानस जो मन के रूप हे ओला दर्पण हे। हाँ, अगर चित्र देखना हे तो दर्पण ला देखो, और चरित्र ला देखना हे तो मानस ला झांक के देखो। बहुत पावन ग्रंथ हे। ये आयोजन करे के मतलब ये नहीं कि रक्षाबंधन में तिहार हे, काम बूता बंद हे, तो चलो आनंद लिया जाए। नहीं, सुने बर आ हो, भले 2 मिनट सुनो, एक कथा सुनो, लेकिन मन लगा के सुनो। बहुत कुछ सिखाथे एहा, बहुत कुछ सिखाथे। हमन पढ़े लिखे हन, सब एमए ग्रेजुएट हन, जतना बैठे हन सब अपन अपन जगह में पढ़े लिखे हन, लेकिन जब एमे गेन हमन ह एकर सानिध्य में, रामचरित मानस के सानिध्य में, तो हमर विचार बदल गे। अगर जिंदगी जीना हे सही तरीका से, तो फिर ये रामचरित मानस हे। आप मन कोई भी एक दोहा, एक चौपाई निकाल के पढ़ो कोई भी जगह से, 10 ठन पढ़ो, ओमे के चार ठन तुम्हर घर से मैच करही, बिल्कुल तुम्हर घर से मिलती जुलती रही। 10 पढ़ू तेमे चार ठन। हाँ, बहुत ही सुंदर कथा हे, बहुत ही सुंदर ग्रंथ हे। ओकरे पाय के कथे, छवो शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र, 18 पुराण, सबके निचोड़ हे। हाँ, ये कथा तोला कहीं नहीं मिले, तोर घरेलू कथा ला कहांचो नहीं लिखे। महाभारत में ओकर राजपाट के बताइस, ओमे हमर कोई फायदा नहीं हे, घरेलू नहीं बताए हे, लेकिन ये बिल्कुल घरेलू कथा हे। तो वही समय ला समझते हुए, परिस्थिति ला समझते हुए इंसान ला काम करना चाहिए। ये कोन बतात हे? भगवान बतात हे। अरे, जब राजमहल में रहेन, हमर कर सोना चांदी, धन दौलत रहिस, सोना पहिनाएन। अब जंगल के हम राजा बन गेन, तो जंगल में हमला का मिलही? फूल पान, फल फूल। तो क्यों ना एकरे श्रृंगार किया जाए? अउ सीता माता बिल्कुल खुशी खुशी ओला स्वीकार करत हे, श्रृंगार श्रृंगार होथे। भगवान सुंदर सुंदर फूल के चुनत हे, अलग अलग फूल ला, अउ ओकर बर सुंदर हार बनात हे, करधन बनात हे, गजरा बनात हे, बिछिया बनात हे, कान के कुंडल बनात हे। अइसे ओकर श्रृंगार चलत हे। आगे फिर का होथे, तेला एक सुंदर भजन के बाद आप मन के बीच में रखबो। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। बहुत ही गुरतुर बोली हे भैया के, बहुत ही मीठा भाषा के प्रयोग करके हम सब ला गदगद करत हे। आप ला बहुत बहुत आभार समिति के तरफ से। धन्यवाद जी। मोर युवा भाई मन से गुहार हे कि थोड़ा सा सामने आके बैठो, खाली हे, बहुत अच्छा लगही। और दूर में खड़े खड़े गाड़ी में बैठे बैठे हमर युवा भाई मन, साथी मन, बुजुर्ग मन खड़े हे। आपसे निवेदन हे, आप सबके लिए उचित व्यवस्था करे गे हे बैठे के, आप सब पहुंचो और ये मानस गान के आनंद लो। बोलिए हरि, बोलिए हरि। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हो बांधी जिनगी मा, हो बांधी जिनगी मा पाप गठरिया। जय हो। ताली बजाओ दाई हो। हो बांधी जिनगी मा पाप गठरिया बवरिया। क्या बात। बन के तैं पगला तन मा, माया के चिखला झन सना। चलिए, तालियों के साथ सेवा करेंगे भगवान श्री रामचंद्र जी का। बहुत प्यारा भजन है। चलिए। चलिए, हाथ उठा करके उत्साहवर्धन करेंगे, हाथ उठा करके। बांध जिंदगी मा, बांध जिंदगी मा पाप गठरिया, बांध जिंदगी मा पाप गठरिया, बवरिया बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। ओ बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। हो कइसे जाबो जी? जय हो। हो कइसे जाबो जी राम के दुवरिया, हो कइसे जाबो जी राम के दुवरिया, बवरिया बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। जय हो। बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। हरि बोल। राम दयाल संगी हमला मिले हवे मनखे जनम हा। राम दया म संगी हमला मिले हवे मनखे जनम हा। पर के संगत मा पड़ के बिगड़थे धरम करम हा। फोकट दिन दिन तो। जय हो। फोकट गिन गिन तोर बिताथे उमरिया, फोकट गिन गिन तोर बिताथे उमरिया, बवरिया बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। हरि बोल। मिले हवे आज सुघर मौका, कर ले राम के भजन ला। मिले हवे आज सुघर मौका, कर ले राम के भजन ला। सफल हो जाही जिंदगानी, कर नर्तन के जतन ला। तोला मिल जाही। जय हो। तोला मिल जाही मुक्ति के डगरिया, तोला मिल जाही मुक्ति के डगरिया, बवरिया बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। ओ बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। कइसे जाबो जी? ओ कइसे जाबो जी राम के दुवरिया, हो कइसे जाबो जी राम के दुवरिया, बवरिया बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। ए हो, बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। अजी बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। ओ बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। बन गे तैं पगला तन म माया के चिख ल झन सना। हो कइसे जाबे जी राम के दुवरिया। हो कइसे जाबो जी राम के दुवरिया, बवरिया। बन गे तैं पगला तन मा माया के चिख ल झन सना। जय हो। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। एक बार चुनी कुसुम सुहाए निज कर भूषण राम बनाए। भगवान चुन चुन के सिंगार करे बर बनात हे, काय कुंडल बनात हे, हाथ के कंगन बनात हे, गजरा बनात हे, गले बर हार बनात हे, अउ बने के बाद काय करत हे? सीता ही पहिराए प्रभु सादर, बैठे फटिक शिला पर सुंदर। बढ़िया एक ठो पथरा में बइठे हे। अब जंगल में का मिलही? वो पथरा में चटई बिछाए हे कुश के, सुंदर बइठे हे दुनों झन, दुनों प्राणी। अउ जो जो ओकर बर आभूषण बनाए हे, ओला माता सीता ला सादर